ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह किहिन हे कि वीर बाल दिवस भारतीय मन ल विश्व म अपन पहिचान ऊपर गर्व करे के अवसर दिही। केंद्र सरकार ह कई ठन देश मन म कोविड के बढ़त संक्रमण ल देखत काली देश भर म स्वास्थ्य सुविधा मन के मॉक ड्रिल करवाही अउ अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के महासचिव अउ प्रदेश प्रभारी कुमारी सैलजा ह आज रायपुर म होए प्रदेश कांग्रेस कार्यकारिणी के बइठका म होइन शामिल। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि वीर बाल दिवस ह भारतीय मन ल विश्व म अपन पहचान ऊपर गर्व करे के अवसर दिही। आज नई दिल्ली म पहलइया वीर बाल दिवस के अवसर ऊपर आयोजित कार्यक्रम ल संबोधित करत प्रधानमंत्री ह किहिन कि वीर बाल दिवस के आयोजन लोगन मन ल भविष्य बर प्रेरित करे के अवसर आय। सिख गुरु मन के परंपरा, एक भारत श्रेष्ठ भारत के विचार ह लोगन मन बर प्रेरणा बनही। गौरतलब हे कि ए बछर 9 जनवरी के गुरु गोविंद सिंह जी के प्रकाश पर्व के दिन श्री मोदी ह घोषणा करे रिहिस हे कि 26 दिसंबर के गुरु गोविंद सिंह के बेटा साहिबजादा बाबा जोरावर सिंह अउ बाबा फतेह सिंह के शहादत ल वीर बाल दिवस के रूप म मनाए जाही। ये अवसर म प्रधानमंत्री ह लगभग 300 लइका मन डहार ले प्रस्तुत करे गे सबद कीर्तन म भाग लीन अउ उहें 3000 लइका मन के मार्च पास्ट घलो रवाना करीन। केंद्र सरकार ह कई ठन देश मन म कोविड के बढ़त संक्रमण ल देखत काली देश भर म स्वास्थ्य सुविधा मन के मॉक ड्रिल करवाए के निर्णय ले हे। स्वास्थ्य मंत्रालय ह सब्बो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ल एला करे बर केहे हे। एखर उद्देश्य स्वास्थ्य संस्था मन म कोविड प्रबंधन के तैयारी सुनिश्चित करना आय। मॉक ड्रिल के दौरान स्वास्थ्य सुविधा, बिस्तर, डॉक्टर, नर्स अउ स्वास्थ्य कर्मी मन के पर्याप्त उपलब्धता मन ऊपर विशेष ध्यान दे जाही। संगे संग एम्बुलेंस, जांच सुविधा अउ मेडिकल ऑक्सीजन जइसे जीवन रक्षक सुविधा मन के उपलब्धता सुनिश्चित करे ऊपर घलो ध्यान दे जाही। एती कोविड के नवा वेरिएंट के खतरा ले बचाव बर स्वास्थ्य विभाग ह तैयारी शुरू कर दे हे। राजनांदगांव म स्वास्थ्य विभाग ह कोविड केयर सेंटर अउ आइसोलेट वार्ड मन के निरीक्षण करही। जिला के मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी डॉक्टर ए.के. बंसोड़ ह बतइन कि कोरोना संक्रमण के नवा वेरिएंट से डरे के जरूरत नइ हे, तभो सावधानी बरतना जरूरी हे। ओमन लोगन मन ल अपील करीन कि भीड़-भाड़ वाले जगह ले बांचय अउ मास्क के उपयोग करय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर म वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिया 25 बछर ले भू अर्जन के मुआवजा राशि के इंतजार करत बलरामपुर रामानुजगंज जिला के 54 किसान मन ल करीब 7 करोड़ रुपया के मुआवजा राशि के ऑनलाइन भुगतान करीन। संगे संग ओमन जिला के 2094 हितग्राही मन ल चिट फंड कंपनी ले वसूल करे गे राशि अउ राजस्व पुस्तक परिपत्र के तहत करीब 7 करोड़ 38 लाख रुपया के सहायता राशि घलो वितरित करीन। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के महासचिव अउ प्रदेश प्रभारी कुमारी सैलजा ह आज रायपुर भवन म कांग्रेस कार्यकारिणी के बइठका म शामिल होइन। बइठका म मुख्यमंत्री भूपेश बघेल, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम, मंत्री रविंद्र चौबे, कवासी लखमा, डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम सहित पार्टी के वरिष्ठ पदाधिकारी मन शामिल होवत हें। बइठका म हाथ से हाथ जोड़ो अभियान अउ कांग्रेस के प्रस्तावित महाधिवेशन समेत दूसर संगठनात्मक मुद्दा मन ऊपर चर्चा करे जात हे। राजीव भवन पहुंचे ले पहिली पार्टी कार्यकर्ता मन डहार ले कुमारी सैलजा के भव्य स्वागत होइस। ए दौरान बस्तर ले आए कलाकार मन लोक पारंपरिक नृत्य पेश करके प्रदेश प्रभारी के अभिनंदन करीन। लोक निर्माण विभाग ह गौठान मन म गोबर ले उत्पादित प्राकृतिक पेंट ल विभागीय निर्माण कार्य मन के एसओआर म शामिल कर ले हे। लोक निर्माण विभाग के प्रमुख अभियंता ह अधिकारी मन ल सबो शासकीय भवन के रंग रोगन म केमिकल पेंट के बदला गोबर ले बनने वाला प्राकृतिक पेंट ल अनिवार्य रूप ले उपयोग करे के निर्देश दे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाते समाचार कोती। आरक्षण संशोधन विधेयक ल लेके प्रदेश कांग्रेस आगामी 3 जनवरी के राजधानी रायपुर म महारैली निकालही। रायपुर म पत्रकार मन ले चर्चा करत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन कि आरक्षण बिल उपर राज्यपाल डहार ले मांगे गे 10 ठिन सवाल मन के जवाब शासन डहार ले भेज दे गे हे, फेर एखर बाद घलो आरक्षण बिल उपर राज्यपाल डहार ले हस्ताक्षर नहीं करे जात हे। एला देखत 3 जनवरी के पार्टी डहार ले महारैली निकाले जाही। उहें, भारतीय जनता पार्टी के रायपुर इकाई डहार ले आगामी 29 दिसंबर के अनियमितता अउ भ्रष्टाचार सहित दूसर विषय मन ल लेके रायपुर नगर निगम के घेराव करे जाही। ए संबंध म काली एकात्म परिसर म भाजपा पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन के बइठका होइस। बइठका म सांसद सुनील सोनी, वरिष्ठ विधायक बृजमोहन अग्रवाल अउ पूर्व मंत्री राजेश मूणत सहित पार्टी के वरिष्ठ नेता मन शामिल होइन। कोंडागांव के पूर्व विधायक अउ भाजपा के पूर्व मंत्री लता उसेंडी के पिता मंगलराम उसेंडी के रायपुर म निधन होगे। ओमन लंबा समय ले बीमार रिहीन अउ उंखर इलाज रायपुर के एक ठिन निजी अस्पताल म चलत रिहीस। श्री उसेंडी बछर 1990 म अविभाजित मध्यप्रदेश के सुंदरलाल पटवा सरकार म विधायक रिहीन। भाजपा के वरिष्ठ विधायक बृजमोहन अग्रवाल ह श्री उसेंडी के निधन उपर शोक व्यक्त करीन हे। छत्तीसगढ़ के 12 जाति मन ल आदिवासी समुदाय म शामिल करे संबंधी विधेयक लोकसभा म पारित होय ले संवरा समाज के लोगन मन पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ले भेंट कर उंखर आभार व्यक्त करीन। ओमन डॉक्टर रमन सिंह ले राज्यसभा म आगामी बजट सत्र म ये बिल ल पास कराय के निवेदन घलो करीन। राज्यपाल अनुसुईया उइके ह राजधानी रायपुर के सुभाष स्टेडियम म पुष्करना प्रीमियम लीग क्रिकेट टूर्नामेंट के समापन कार्यक्रम म शामिल होइन। ये अवसर म राज्यपाल ह किहीन कि खेल से मानसिक अउ शारीरिक स्वास्थ्य ल बढ़ावा मिलथे अउ नेतृत्व करे के क्षमता घलो विकसित होथे। ओमन किहीन कि छत्तीसगढ़ म खेल के प्रति बाढ़त रुचि अउ लगातार प्रतिस्पर्धा मन के आयोजन ले अच्छा खिलाड़ी मन निकल के आवत हें। राज्यपाल ह खेल के क्षेत्र म बेटी मन ल पर्याप्त अवसर उपलब्ध कराय के आवश्यकता बतइन। बिलासपुर म कुछ दिन पहिली कांग्रेस नेता संजू त्रिपाठी के हत्या के मामला म पुलिस ह दू झिन अउ आरोपी मन ल उत्तर प्रदेश ले गिरफ्तार करे हे। ये मामला म पुलिस ह अब तक मृतक के माता-पिता, भाई अउ पत्नी समेत 16 झिन आरोपी मन ल गिरफ्तार कर चुके हे। गौरतलब हे कि कांग्रेस नेता संजू त्रिपाठी के बीते 14 दिसंबर के बिलासपुर के सकरी बाईपास करा गोली मार के हत्या कर दे गे रिहीस। अउ अब थोरकुन समाचार सार म। राज्य शासन ह राजधानी रायपुर म अधूरा बने स्काई वॉक निर्माण प्रकरण म प्रथम दृष्टया अनियमितता पाए जाय उपर ये मामला के जांच एसीबी अउ ईओडब्ल्यू ल सौंपे के निर्णय ले हे। गरियाबंद जिला के फिंगेश्वर नगर पंचायत उपाध्यक्ष रुक्मणी मांडले के काम ले असहमत सात झन पार्षद मन आज डिप्टी कलेक्टर ल अविश्वास प्रस्ताव पत्र सौंपे हें। बलरामपुर पुलिस ह वाहन खरीदी के मामला म करीब 40 लाख रुपया के ठगी अउ धोखाधड़ी के मामला म एक ठन निजी कंपनी के महिला डायरेक्टर सहित पांच झन ल गिरफ्तार करे हे। जांजगीर चांपा जिला के बहराडीह म आयोजित किसान महोत्सव के दूसरइया दिन स्कूली लइका मन रंगारंग कार्यक्रम के प्रस्तुति दीन। उहें, 500 महिला मन सुआ गीत म सामूहिक नृत्य घलो करिन। अउ रायगढ़ के लोइंग मार्ग म अज्ञात वाहन के चपेट म आए ले एक झन युवक के मौकाच म मौत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। प्रधानमंत्री ह किहीन हे कि वीर बाल दिवस भारतीय मन ल विश्व म अपन पहिचान ऊपर गर्व करे के अवसर दिही। केंद्र सरकार ह कई ठन देश मन म कोविड के बढ़त संक्रमण ल देखत काली देश भर म स्वास्थ्य अधिकार सुविधा मन के मॉक ड्रिल करवाही। अउ अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के महासचिव अउ प्रदेश प्रभारी कुमारी सैलजा ह आज रायपुर म होय प्रदेश कांग्रेस कार्यकारिणी के बइठका म होइन शामिल। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।